पीपल्स पार्टी जे सीनियर अॻवान सईद खुर्शीद अहमद शाह चयो आहे त मुंहिंजी दुआ आहे त पीडीएम रहे ऐं तोड़फोड़ जो शिकार न थिए। पीडीएम क़ाइमु रही त मुल्क ऐं अवाम जे लाइ बहितर आहे। सखर में एहतिसाब अदालत ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हाईंदे खुर्शीद शाह चयो त एमआरडी जी तहरीक दौरान बि इख़्तिलाफ़ थिया हुआ। इत्तेहादनि में मुख़्तलिफ़ जमातूं हूंदियूं आहिनि ऐं हुननि जा नज़रिया बि मुख़्तलिफ़ हूंदा आहिनि। हर को पंहिंजी पंहिंजी ॻाल्हि कंदो आहे। हुन चयो त मौलाना ऐं ॿियनि जी इहा सोच आहे त इस्तीफ़ा ॾियण सां इमरान ख़ान हलियो वेंदो, पर इस्तीफ़ा ॾियण इमरान ख़ान खे मज़बूत करण जे बराबरि हूंदो। हुन जो चवणो त स्टेट बैंक ऑर्डिनेंस अवाम दुश्मन आहे। हुकूमत IMF जे एजेंडा ते हली रही है। अहम मामला है पाकिस्तान का, वह स्टेट बैंक के लिए जो ऑर्डिनेंस निकाला है, ये पाकिस्तान के लिए बहुत जहरीला ऑर्डिनेंस है। पाकिस्तान की इंटीग्रिटी के लिए, पाकिस्तान की सॉवरेंटी के लिए एक जहरीला है। ये हम इनडायरेक्ट वे में अभी IMF के साथ जा रहे हैं। इस ऑर्डिनेंस के बाद डायरेक्टली हम अंडर द सर्कमस्टेंसेस हम IMF के अंडर में चले जाएंगे। आपको खुदा न खासा इस मुल्क में ऐसे पैदा होते हैं, आपको वो पैसे भी नहीं देंगे। विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट awamiawaz.pk।